सासू जी, थे मने बुलाया? अरे बीनणी, कतरा वज्या? 7 वज्या है। तू हमें उठे? यूं अपोरे घर में यूं काम नी हाले। सुबह टेम माथे उठनो 5 बजे। देख, मोरी टेम हती, जणे मैं सुबह 5 बजे उठता ने घट्टी फेरता, पछे पाणी भरता, गायों रा पोटा नोखता, दूध काढ़ता, वलणो करता। मैं 7 बजे जाए तो कतरो ही घरो काम निवेड़ देता, ने थे 7 बजे उठो। कोई व्यो मम्मी, कोई को रिया हो थे? नी रे बेटा, मैं तो बींदनी ने केवूं कि तू अतरी जल्दी नी उठनो, अतरी जल्दी ही मां अतरा वेगा उठे ने कोई करो, पर घर में काम है ही तो कोई है। जणू थे थारे मोड़ा मोड़ा ही उठनो, सुबह 8 बजे तक उठ जानो। अरे मैं तो क्यों हूँ कि मारी माँ कतरी अच्छी है, तो थोने अतरी बढ़िया सास मली है। केड़ी बढ़िया मली जको तो मारो खुद रो जीव जाणे। मम्मी, मैं जाऊँ री हूँ ऑफिस। हाँ, हाँ, जा बेटा, तू ऑफिस जा। देखो थे, आजकल री बींदणियों सुबह 7-8 बजे तक उठे कोनी। एक मोरी टेम हती, जको मोने हाऊ कतरी वेगी उठोणती। अरे बीनणी, हेंग दन कोई खावा रो इस काम करे, थने दूजो कोई काम ही दिखे है? अरे सासू जी, कोई कोनी है, थोड़ा काजू है जको खाऊं। अरे बीनणी, थोड़ा काजू नी है, काजू रो कोई पया नी लागे कोई, फोकट में थोड़ी आवे जको। ने थारा बाजी नी भेजिया है जको। यूं ध्यान राख के बुआ रे कोई रसोई में ऊबो थको कोई नी खावणो सीजे। खाणो बणावा रे टेम कोई खावणो कोनी। ते तू तो हेंग पहला ही खाई ले ने एंटा रा मुंडा कर दे ने जण पछे कीकर खाणो बणावे यूं। ने हो थने मैं पहला बार कह दूं, देख, तू काले दन हाग बणायो तो काले एड़ो कतरो माय तेल है तो। कोई तेल थारे बट पीरू नी आवी रियो है। के अटे कोई फैक्ट्री नी लागोड़ी है। हिसाब हूँ तेल नोखणो। ने वे बणाया था, पराठा बणाया था काले, जको वे तो जाणे घी में हिनोन करने बाहर निकलिया। एड़ा परोठा बणावे। ये ध्यान राखो, वो वार है क्या तो यूं ध्यान राखो, यूं घर कीकर केवटो, यूं घर में यूं करो नी। हाँ, पहला मोरी टेम हती नी, मोरा हाउजी हेंग ताला देन ताला माय सीजो राखता। एक मैं एड़ी how जको हेंग आडा खुला राखूं हेंग टुई, के भाई कोई नी, जको बींदणी हो तो काजू ले लेन ठोके बेटी। यूं नी के मैं कोई खाऊं कोनी। ने खाई खाई ने वी केड़ी, भें जड़ी। ने मन तो लागी रियो थोड़ा दन मोर दरवाजा सोड़ा करावणा पड़ी। हाँ, जणू थे तो उल पहल करो अतरा कि मोर जीव राखे वे नी, मोर ताळा में राखे वे नी तो तोन ठा पड़े। मैं तो कियो घर देख ने हालनो ने मोटी देख ने मालनो। यूं ऊंधा मार मार ने खादो हूँ घर नी हाले। कोई व्यो मम्मी, मैं देखूं मम्मी थोड़ा जोर जोर बोले जो रसोई में आया। अरे नहीं रे बेटा, मैं तो बीनणी ने केवूं के कोई थोड़ो बहुत खाबो कर। देख, वी केड़ी कमजोर हाव थाके नेड़ी, थोड़ो खावती रे यूं, ने केवा रो काम नी राखणो। मैं तो हेंग खुले ही राखूं। देख, मारा सासू जी तो घणे ताळा में राखता, बाकी मैं तो एड़ी दिल री साफ हूँ जो हेंग खुला मेलूं। कि तने भावे जो कोई खावणो, ने तने वरे कोई भी भावे तो मां हाथे मंगाई देणो। हाँ, देख, देख, मैं कोई कियो थने सास कतरी बढ़िया मली है, जको थने अतरो थारो ख्याल राखे, ने अतरो थने हेंग केवे, थने भावे जो कोई खावणो तू। अरे सासू जी, केड़ा मलिया जको मने हेंग ठा है। हाँ, बींदणी, ध्यान राखणो, कोई काजू बिदोमो कोई खावा री जरूरत नी है। रसोई में बिना पूछ्यो कोई नी लेवणो। खावे है। ने मैं थने कह दियो, हाग में तेल बरोबर कम नोखणो। ने कोई पराठा हराठा बणावे तो घी रा बणावा री कोई जरूरत नी है, तेल रा बणावणा। यूं घर नी हाले। बींदणी, ए बींदणी। हाँ सासू जी बोलो। अरे बींदणी, मैं यूं केवती कि वे अपोरो पाड़ोसी है नी वे, अबार बींदणी लई है। वन बींदणी ने मोरत माथे मेले रिया है। अरे थे मने पोता पोती रो मुंडो कदी वतावो? थोई यूं होसो तो खरी। अरे सासू जी, मैं यूं होसू रियो कि मारे थोड़ी परीक्षा देवणी है के, तो मैं हाल 12 महीना बाद में थोने क्यों? अरे अमीरी बींदणियों रे ओ कोठा कोई चक्कर है कि भाई पहला तो वेवे जणे वने वेवा नी देवे, ने बाद में हॉस्पिटल रा चक्कर काटे ने आज थोन ले जाओ ने आज थपोन ले जाओ ने, तो कोई मने जीवता जीवे ने पोता रो मुंडो देखाड़ी के मरियो पसे वई। अरे मैं तो यूं केवूं, थारे परीक्षा रिक्षा री मने कोई ठा नी, मने मारो पोतो पोती चीजे रिया कोई न कोई। क्यों के हमें ठा है आजकल टेम केड़ी है, टेम माथे वे जावे तो सासू ही पोता ने परणाई देवे, मायत है तो मायरो भर दे। बाकी थोने आजकल री सोरियों ने ठा कटे पड़े कि भई टेम माथे वेवणो सीजे। हाँ मम्मी, कोई वियो? अरे बेटा, मैं तो यूं केवूं कि मैं बारे जाऊं नी, काले भजनों में गीती वे हेंग केवे के कोयो थोरे बेटा ने 2 साल वे गयो ब्याह वियो ने, थे पोता पोती रो मुंडो कदी देखो। जण मैं तो वणन के दियो बेटा कि अरे मारी बीनणी हाल तक तो होरी है, मतलब अनु हाल तो गाबा ही नी हमळे। ने एणो रे फरे करे, ऐश मौज करी, बाद में 2 साल हाल तो विया ही कोई, 2 साल ही तो विया है। जण वास्ते मैं तो उन्होंने कह दियो। पछे लुगाया केवे वणो रो कोई करो बेटा। हाँ माँ, मैं तो केवूं के अन थारी बींदणी ने केवूं रियो कि थने कतरी बढ़िया सास मिली है, थारो कतरो ख्याल राखे। परीक्षा रिक्षा रो मने कोई ठा नी, थारी परीक्षा ने थारा इंजान भले वेरा माय नोक, बाकी मने कोई पोता पोती सीजे टेम माथे। दोई कान खोल ने हुण लीजो। जाओ, मैं काम करो, मारो मुंडो मत देखो। अरे, अण सासू जी रो कोई करनो रियो यूं? बेटा रे मुंडा कने तो अड़ा हासा वणे रिया है। ने मने मायर माय कोई रो कोई केवी रिया। अणार तो कोई न कोई करनो ही पड़ी। बींदणी, ए बींदणी। हाँ, बोलो सासू जी। हाँ, बोलो सासू जी। अरे बींदणी, यूं कीकर बात करी री, सा कटे? सासू जी, सा पड़ी वेरा रा माय, ने थोरे पीणी वे तो थे ही लारे पड़ जाओ। अरे बींदणी, तू यूं कीकर बोले री है, थने ठा है? किने होमे बोले री है तू? अरे सासू जी, किने कोई, मने हेंग ठा है, मैं कने होमे बोलू री हूँ। सासू जी, देखो, मारी जिंदगी ने नरक बणावा रो काम कोनी। सीधा सीधा रिया नी तो दूसरो इलाज करूला। अरे बेटा। हाँ, कोई वियो माँ, बोल। अरे देखो, थारी मम्मी केवे कि घर रो काम मैं करूँ। अरे मैं तो यूं ने केवूं कि अण उम्र में थों घर रो काम नी वे, ने घर रो काम तो मैं कर दूं हेंग। तो ये जिद करे मैं करूँ, मैं करूँ। अरे ये तो हुणी कोनी कि मैं केवूं रियो काम मैं करूँ। देखो, मैं ही तो अणारी बेटी हूँ, ने मारे वेतो थको कोई मम्मी जी काम करे तो मने अच्छो नी लागे। देखो, अण वास्ते मम्मी जी ने केवूं रियो कि हेंग घर रो काम मैं करूला। बाकी मम्मी जी मोने कोनी रिया है। अरे माँ, तू ही मोन जा के थने अतरी बढ़िया वहू मिली है, थने घर रो काम ने, हमें थने अण उम्र में घर रो काम करने कोई करनो। तू तार बैठी रह ने मौज कर, अपना आप काम करी। थे वीडियो ने लाइक कर दीजो ने सब्सक्राइब कर दीजो।